अर्धचन्द्रं तदा शुक्रं केयूरा सर्वभावुषु नूपुरौ विबलौ रत्नत्रैवेद्यमनुत्तमा अङ्गुलीयः रत्नानि समस्ता सङ्गुलीषु च विश्वकर्मा ततो तस्य परशुचादिनिर्मल अस्त्राणि अनेकरूपाणि तदा वेदं च दर्शनम् अम्लानपङ्कजामाला शिरसिरुचिचाकरम् अदतस्य कमलदं चादिशोभन हिमवान् वाहनं सिंहं रत्नानि विविधानि च तदा वसून्यसुरया पाणपात्रं धनाधिपः शेषस्य सर्वनागेषु महामणिविभूषितं नागहारं करोदस्य तन्ते जम्बुनिधिमाम् अनेरपि सुरे देवी भूषणे राजुरसः सम्मानिता नाडोजै साठहासं मूर्धो तस्या नागेन घोरेण कृष्णम् आहूयितं नमः अमायातादिमहता प्रतिशतो महानवो शुशुभो सकला लोका समुद्रा चषकम्बिरे चचालमुद्रा चेदो सकला शमगीतरा जयेति देव चमुला तामुजसिंहवाहिनी दुष्टोन्मये चैना भक्तिनारायणमुखय दृष्ट्वा समस्तं संक्षुब्धं त्रैलोक्यमपरालय सन्नदाखिल सैन्यास्ते समुद्रस्तुतानिका आग्निमेकयति क्रोधाभाष्य महिषासुरः अभ्यधावतं सप्तमशेषे तस्मैकृतः सददशतो देवी व्याप्तलोकत्रयं दिशा पादाक्रान्त्या नगभुवं किरीटो निधिनाकरः सोऽविशासे च पादालं धनुर्जा निस्वरेणां दिशो भुजसहस्रेण समन्ताद्यात्मसंस्थिता ततः प्रवृते युद्धं तया देव्यासुरं दिशा शस्त्रास्त्रैवमुदा मुक्तैरादेवजनगन्धः महिषासुरसेनाने शिशुराभ्यो महासुरः यूते सामर
महासुरगबलानिधः रलानामैजैषत्रे उदकराभ्यो महासुरः आयुर्यानुदानं च सकस्तेन महावदो पञ्चाशद्विंशतिविजयस्य महासुरः आयुराणां सदैषट्वे भास्करो युधेरणे गजवादी सहस्रौके अनेके परिवारितः ऋतो रथानां कोट्या च युगे तस्मिन् युध्यतः पीडालाभ्यो युधानां च पञ्चाशद्विरथाञ्जयैः युगे संयुगे तत्र रथानां परिवारितः अन्ये च तत्र युगशो रथानाभयैः कृताः युगे संयुगे देव्या सकल तत्र महासुरः कोटि कोटि सहस्रैको रथानां तन्निलां तथा हयानां च पुरोहिते तथा भूमैषासुरः कोमलै विद्यमालै च शक्तिभिर्मुसलैस्तथा युद्धसंयुगे देव्या कट्टै परशुपण्डितैः केचित् पाशां तथा हरे देवीं खड्गप्रहारैस्तु एतां हन्तुं प्रचक्रमो सापि देवी तदस्त्राणि शस्त्राणि अस्त्राणि चण्डिका एव प्रतिषेध सहस्राणवर्षिणि अनायसाना देवी तुल्यमाना सुरक्षिणी उमोचासुरदेहेषु सहस्राण्यस्त्राणि शेश्वरे सोऽपि कृत्वा दुदशो देव्या वाकरणेश्वरी चचारासुरसंयेषु वनेषु मुदासरः निःश्वासानुमुचेयां च युध्यमाना नयिका तयैव सत्यसम्बोधा गणा सदसहस्रशः युध्यसे वसते वृद्धिकालाशिपट्टशैः नाशयतो सुरगणान् अवाहयन्तपणान् गणाः शङ्कास्तदा परे मृगकाञ्चनदैवाने तस्मिन् युद्धमहोत्सवे खड्गो देवी त्रिशूलेन कदया सकृष्टे खड्गादिभिः च सदशो विचराननवासुरान् पारयामास शैवानां खड्गान् स्वनविमोहितान् असुरानुपिपासेन पत्वा चान्यान् रक्षयत् तेन शिवेन रक्षसे निरन्तरा सरोगेण कृता कीर्तिर्नादिरे शय्यानोपारिणः प्राणान् मुमुक्षुस्कृतान्तरगा ग्रीवास्तलापरे श्रियां श्रीवेदुरन्येषां मध्ये मध्ये विदारिताः श्रीचिन्नजङ्गास्तवरे वेदुरुद्रा महासुराः एवमाहवश्री शरणाग्रेषि देव्यादिता कृताः श्रीये विचान्ये श्रीपतिताः पुनरुत्थिताः पवन्तायुधदेव्या विगीतपरमायुधाः नन्दुदुर्चापरे तत्र युद्धे दुर्यलया शिलाः कवन्ता चिन्नशिरसः खड्गशक्तिष्टिपाणयः पृष्ठनिष्ठेनि भाषन्तो देवी मन्ये महासुराः पादितैरत्नादाञ्चैरसुरैश्च वसुन्धरा अगम्यासामवर्तन्त यत्रा दुःसंहारणः शोणितौका महानद्य सत्यशस्त्रं प्रशुश्रुः मध्ये सासुरसैन्यस्य वारणमसुरवाजिनां षडेन तन्महाशयेन असुरानाथराम्बिका इनिशयं यदा पट्टे तृणरावमहाशयं सरसिंहो महानादमुच्युतमुनिकेशरः शरीरेभ्यो महारेणामसूनिवचिन्वति देव्या गणैः सततैर्तरं युद्धमहाशुभैः यदेषां पुष्पो देवा पुष्पवृष्टिर्भूति मार्कण्डेयपुराणे सावर्णिके मन्वन्ते देवी महात्म्ये महिषासुरसैन्यवधो नाम द्वितीयोऽध्यायः सर्वमङ्गलमस्तु नमो देव्ये महादेव्ये शिवायै शरणं नमः नमः प्रकृते भद्रायै नियता प्रणता स्मरा द्वितीयोऽध्यायः महिषासुरवधः ध्यानम् उद्यद्भानुसहस्रकान्तिवर्णं शोभां शिरोमालिका रक्तालिप्तपयोधरां जपवटी यामानिधीवरम् अस्तां चैतन्यप्रियेन्द्रसत्वक्त्रारविन्दश्रियं देवीं वन्दहिमांसुरत्नमुद्रां वन्दे रविन्द्रस्थिताः उवाच विगण्यमानदत्सैन्यमवधुषमासरः सेनानिशिशिरभोगाभयं योधुनामिका सदैव सर्वशेन वकश्च समरेश्वरः यदा वीरविवेशुवयोयमशेन तोयतः तस्य चित्पादो देवी लीलैव सहोत्तरा जगानदुरनाम्बाणे यन्त्राणं चैववादिना चित्ते दशनदुःसत्योदनं चापि समुत्थितः विद्यादशैव भाग्येषु चिन्नतन्वानमासुरैः सच्चिन्नतन्वा विरतो हताशो मनसारथिः अभ्यतावरतां देवी खड्गचर्मधरोऽसुरः सिंहमागत्य खड्गेन दीक्षया
नागे तस्मिन् महावीर्ये महिषस्य समूहतो आजकामरूढचामरस्मितसाक्षर सोऽशक्तिमुखोजात देव्यास्तामं विभावित ओङ्कारं यदा भूमो पादयामास निष्प्रभां भक्तां शक्ते निगतां विश्वा क्रोधसमन्वितः शिष्ये गजाकरशूलपाणे सदपि साचिनः तदसिंहसमुत्पद्य गजकुम्भानरेश्वर बाहुयुगे युगे तेन चैतन्यधारणः युद्धमानो ततस्तौ तस्मान्नागामिन्दतो युद्धादेन सम्पृक्तो प्रकारेण दारुणैः ततो मेघासमुत्पद्य निबध्य सिंहधारणः तदप्रहारेण शिरस्तामरस्य प्रतप्यते राजत्रिशूलेन जगान परमेश्वरे विराजस्यासिनाकार्य पादयामास वैश्यः दुर्धरं दुर्बलं शोभोत्सहैर्नित्यमक्षयम् एवं संशीलमाने तु स्वसैन्ये महिषासुरः आयुषेण स्वरूपेण दासयामास कान्यः काञ्चित्तुण्डप्रहारेण सुरक्षेत्रसदापरा ताम्बूलताडितां सान्यां शृङ्गाभ्यां च विदारितः वेदेन काञ्चितपरानादेन भ्रमणेन निःश्वासवमनेन पादयामास मूले निवाद्य ब्रह्मणानेन अभ्यरामतसोऽसुरः सिंहं बन्धुं महादेव्य कोपं चक्रे ततोऽम्बिका सोऽविकोपा महावीर्य कुरक्षुषमणीधरः शृङ्गाभ्यां पर्वतानुजां शिक्षे गजनानदः वेगं भ्रमणविष्णुनामहीनस्य वेगीधरः ताम्बूलेन अगस्ताभिः भावयामास सर्वतः उदरशृङ्गवीणा च कण्ठकण्ठमयूर्धनः श्वासानिलासासरसो निवेदो नवसोत्सरः क्रोधसमात्माद आपदन्तं महासुरं दृष्ट्वा सा चण्डिका कोपं तत्पदाय तदा करोत् साक्षित्वा तस्य वैवासं ब्रह्मबन्धमहासुरं तस्याजमाविषं रूपं सोऽभिगतो महामते ततः सिंहोपवत्सर्गो यावत् तस्यामिधास्यः चिरन्ति यावत् पुरुषकण्ठपाणिर्दृश्यतः तथैवासु पुरुषं देवी चिच्चेतसायैः कमलकशर्मणासान्तं ततः सोऽपि महामजः हरेण च महासिंहं नंशकर्षजगर्जः कर्षदस्तु परं देवी कण्ठेन निरगन्ततः ततो महासुरो भूयो माहिषमुद्रासितः तदैव शोभयामास त्रैलोक्यं सचराचरं तदङ्कृता जगन्माता चण्डिका बाणमुत्तमं वपौ पुनर्पुनश्चैव जगासार्वलोचना ननन्तसासुरसोऽपि परवीर्यमदोत्तरः विशालाभ्यां च शिक्षेव चण्डिकां प्रतिबोधरा सा च ताङ्कणिकांस्तेन सूदयन्ति सरोत्तरैः वाचनमधूदरन्वराक्षरं देवी उवाच गर्ज गर्जशनं मूढमधुयावत्युमाङ्गलं मया त्रयीहरित्रैव गच्छिष्यन्दासुदेवता शिशुवाच एवमुक्त्वा समुद्बध्य सा मूढानं महासुरं पालयनाकर्ण्यकटे च शूलेन नमनायत् तदा सोऽपि पदाक्रान्तः तदा ज्वलपातः अर्धनिष्क्रान्त एवासि देव्या वीर्येण संवृतः अर्धनिष्क्रान्त एवासो युध्यमानो महासुरः तया पासिना देव्या चिरञ्चित्वा निवर्तितः ततो महाकृतं सर्वं दैत्यसैन्यं प्रहर्षं च परं जत्वो सकला देवतागणाः तुष्टो पुष्पां सुरादेवी सकलीभे मगर्षिभिः जगद्गन्धर्वपद्यो मनुसुरसासुरोगणाः। जय जय श्रीमन्कटेय पुराणे सामवेदे मन्वन्तरे देवी महात्म्ये महिषासुरवधो नाम तृतीयोऽध्यायः। सर्वं जगदम्बार्पणमस्तु। चतुर्थोऽध्यायः। देवी स्तुतिः गानं पालाभ्राताङ्कटाक्षैररिकुलभयला मौलिमध्येन्दुरेता चक्रं कृपाणां त्रिशतमविकरे उद्वहन्ति त्रेता सिंहस्कन्धातिरूढां त्रिभुवनमखिलं तेजसा पूरयन्ति ध्याये दुर्गां जयाख्यां त्रिशतमनिद्रां सेवितां सिद्धिकामैः। उवाच चक्रादयस्रगणा विदधेति वीर्ये तस्मिन् दुरात्मनि सुरायुधेशदेव्या तां दृष्ट्वा प्रणिनं दशिरोदरां सा वाग्भिः प्रहर्ष पुलकोद्गमचारुदेवा देव्याययातनमिदं जगदात्मशक्त्या निःशेषदेवगणशक्तिसमूहं भूम्या तामम्बिकाखिलदेवमहर्षिपूजा भक्त्या नता स्मृतरा उत्सुमानि सानर यस्या प्रभावमतुलं भगवानन्दो ब्रह्माहरश्च न हि भक्तुमलं बलं च सा चण्डिकानिलजगत्परिपालनाय नाशाय शाश्वतस्य पदं करोतु याय
कुर्वन्तु नाम नरकाय चिराय पापं संग्राममृत्युमनिगम्यदिवं प्रयान्तु मद्वेदि नूतनमहितां वीरं सिदेवे कृष्णैव किं न भवति प्रणतो दिवस्य सर्वासुरानरिकेतयोति तत्र लोकां प्रयान्ति विभवोऽपि सहस्रबोधा इत्थं मदे भवति देशविदे सात्वे खड्गप्रभानिरलसुरनैस्तलोकैः चूडावराजितगेन जोसुराणां यज्ञागता विजयं सुमतिकृतखण्ड योग्याननं तव योग्यतां हरेन्द्रं दुर्मन्तमृतशमनं तव देवि शीलं रूपं तदेतदमिचिन्त्यं पुण्यमणिः वीर्यञ्चान्तुदेव पराक्रमाणां वैरीश्वरी प्रकटिते तया प्रेरितं प्रेमोपमा भवतु तेज पराक्रमस्य रूपं च शत्रुभयकारिणि हरिपुत्र चित्ते कृपा समरनिष्ठुरासदृष्टा त्वय्येव देवि वरदे भुवनत्रयेऽपि त्रैलोक्यमेतदखिल त्रिपुराशनेन प्रातं त्वया समरभूतनिते विहत्वा लीलादिवं मृगुणा वयमप्यपास्तम् अस्मादमुन्नतसुरारि वयं नमस्ते शूलेन पापायिनो देवाय कण्ठेन चाम्बिके कण्ठास्वनेन लम्बागी चापज्यानि स्वनेन च राक्षं रक्ष प्रदेशां च चण्डिके रक्ष दक्षिणे रामनेनात्मसूरस्य उत्तरस्रान्तरेश्वरि सौम्यानि यानि रूपाणि त्रैलोक्ये विचरन्ति यानि चात्यत्र घोराणि त्रैरशास्त्रमस्तमः कण्ठशूलकदालीनि यानि शास्त्राणि तेऽपिके करपल्लवसङ्गीनि तैलस्मान् रक्ष सर्वदा ऋषिरुवाच एवं सुधासुरैर्देव्यै कुसुमैर्नन्दनोत्पवैः अर्चिता जगतां धात्री तदा दन्तानुलेपनैः भक्त्या समस्यैर्देवे गङ्गैस्तुनुमिता प्रातः प्रसादसुमुखे समस्तां प्रणतासुरा देवी उवाच क्रियतां तिरसा सर्वे यदस्मत्तोऽभिमाचितां देवाऊचु भगवन्प्राकृतं सर्वमतिचितमनिश्चिते ययं निगतश्चक्रुरस्माकं महिषासुरः यदि चातिवरो देवस्त्वयास्माकं महेश्वरी संस्कृता त्वं हिंसेता परमापदः यच्च मध्यस्थवैदेव्यस्तां शोच्यन्तमदानने तस्य विदत्ति विभवै जगदादानि संस्थः ऋषिरुवाच इति प्रसादिता देवे जगदोत्करात्मनः तदेयुक्ता भद्रकाले बहुमाताविदानः इत्येतत्कथितं भूव सम्पूर्णासायदापुरा देवी देवशरीरेभ्यो जगत्त्रयदिनेशिने पुनश्च गौरिके गात्सा समुद्भूता यदाभवत् तदा यदुष्टदैत्यानां तदा शुम्भनिशुम्भयोः रक्षणाय च लोकानां देवानामुपकारिणी सावन्तिके मन्वन्तरे देवी महात्म्ये देवी सूची नाम चतुर्थोऽध्यायः नमो देवी महादेवी शिवायै शरणं नमः प्रकृते भद्रायै नियतां प्रणता स्मरः देवी सर्वभूतेषु वृत्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै नमो नमः या देवी सर्वभूतेषु वृत्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै नमो नमः या देवी सर्वभूतेषु वृत्तिरूपेण संस्थिता देवी सर्वभूतेषु स्थितिरूपेण संस्थिता नमस्तस्यै नमो नमः या देवी सर्वभूतेषु स्मृतिरूपेण संस्थिता नमस्तस्यै नमो नमः या देवी सर्वभूतेषु स्मृतिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु दयारूपेण संस्थिता नमस्तस्यै नमो नमः या देवी सर्वभूतेषु दयारूपेण संस्थिता नमस्तस्यै नमो नमः या देवी सर्वभूतेषु दयारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु तुष्टिरूपेण संस्थिता नमस्तस्यै नमो नमः या देवी सर्वभूतेषु तुष्टिरूपेण संस्थिता नमस्तस्यै नमो नमः या देवी सर्वभूतेषु तुष्टिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता नमस्तस्यै नमो नमः या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता नमस्तस्यै नमो नमः या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः
या देवी सर्वभूतेषु भ्रान्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै नमो नमः या देवी सर्वभूतेषु भ्रान्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै नमो नमः या देवी सर्वभूतेषु भ्रान्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै नमस्तस्यै नमो नमः इन्द्रियाणि अधिष्ठात्रे भूतानां साक्षिणेषु या भूतेषु सततं तस्यै व्याप्तिदेवी नमो नमः श्रीरूपेण या कृष्णं वेदव्याप्तस्या जगत् नमस्तस्यै नमः श्रीरूपेण या कृष्णं वेदव्याप्तस्या जगत् नमस्तस्यै नमो नमः श्रीरूपेण या कृष्णं वेदव्याप्तस्या जगत् नमस्तस्यै नमो नमः सुभाषुरे पूर्वकमिष्टसंशया तथा करोतु सानसुपहेतुरीश्वरी शुभानि भद्राण्यति हन्तुशापदः या साम्प्रतं चोदयितापितैः अस्माभिरिष्टासुरे नमस्यते या च स्मृता दक्षिणमेव हन्तिनः सर्वाभवो भक्तिविनरमुक्तिः विश्वराज एवं सपादिपुराणां देवानां तत्रागति साधुमप्याययोतो ये चान्द्रभ्यामृतनन्दन सा प्रगीतां समासुरो भवद्विस्तूयेन नैवताकृतवचिलोकं पृष्ठं तेन सुकृतं न्यायतान्ताप्य सौदेवी यानि रत्नानि मणियो भजा स्वापिनी वैप्रभो त्रैलोक्येषु समस्तानि साधुसम्पादिते ऐरावत समानीतो गजरत्नं पुरन्दरा पारिजातकरुक्षाय तदैवोजसमाहय विमानहंस संयुक्तानेतत्तिष्ठति तेन रत्नभूतविमाने यदा सिद्धेन निवेश महापद्मसमानीपतेश्वर पिञ्जैः तदचापि तदा यस्यावनवरोऽस्तुरासीत् प्रजापतेः मृत्योरुत्क्रामिताना शक्ति षड्वया कृता पाससलिलराजस्य
विद्योतं पुरगैरतं सारथिना सह निक्षिप्तवक्ते दशनै सर्वयज्ञनिवैरवम् एकं चक्रामकेशेषु वीर्यायामन्त्रावरम् पादेनाक्रम्य शैवान्याग्रसान्यमहोदय दैर्मुक्तानि च शस्त्राणि महास्त्राणि तथासुरैः मुखेन चक्रागर्षा दशनैः मन्त्राण्यपि परिणातर्पणं सर्वमसुराणागवात्मना ममर्ता पक्षयच्छान्यान् अन्यान् चादादयन्तः असिनानि यदा केचित् केचित् खड्वाङ्गदाडिताः जगद्विना समुद्रा दन्ता ग्रामीणरास्तदा क्षणेन तत्फलं सर्वमसुराणां निवारितं दृष्ट्वा चण्डो विरुद्राभहाम्नादि मतिभीषणां सरवश्रे महावीर्ये भीमाक्षिप्तां महासुरः चालयामास सर्वे च कुण्डलचित्ते सरस्वतः तानि चक्राणि एकानि दशमानानि जन्मन् बहुविधा सर्वबिम्बानि शुभमुनिमनोहरम् ततो जहासा पुरुषा भीमं वैरवनादिनी पालीकरालभद्रां दद्दुर्दशरथोत्तरा उत्थाय च महासिंहं देवी चण्डमदावत गृहीतासासेषु शिरस्येनासिनासिन अधमुण्डो विदधावन्तं दृष्ट्वा चण्डं निवारितं तमप्यपादयन्मुखसाग्रभाविकं वृषा अधशेषं तदस्येन दृष्ट्वा चण्डं निवारितं मुण्डं च महावीरं दिशो वेदे प्रयातुरं चिरचण्डस्य हारी च गिरीवा मुण्डमेव च प्रातःप्रसन्नाकहासं विश्रमन्ते चण्डिकान् मया तवारो बहुतो चण्डमुण्डो महापशु युद्धयज्ञे स्वयं शुम्भं निशुम्भं च हनीष्यति ऋषिरुवाच महाकालीनो ततो दृष्टा चण्डमुण्डो महासुरो उवाच कालीं कल्याणी ललितं चण्डिकावचर यस्मात् चण्डं च मुण्डं च गिरीवात्ममुपागता चामुण्डेति ततो लोके ख्याता देवी भविष्यति। जय जय श्री मार्कण्डेय पुराणे सावर्णिके नमस्ते देवी महात्म्ये चण्डमुण्डवधो नाम सप्तमोऽध्यायः सर्वधर्मार्पणमस्तु। नमो देवी महादेवी शिवायै सदा नमः नमः प्रकृते भद्रायै नियतां प्रणतास्मदा। अष्टमोऽध्यायः रक्तवीरवधः ध्यानम् अरुणाभरणादरगिराशीं कृतवासादशमुखबाणचापा अणिमादिविलावृता मयूखैर्विवाहये भवानी ऋषिरुवाच चण्डे चैवते लैङ्गे मुण्डे चैवाग्रे अखिलेषु शैलेषु शैलेषु सुरेश्वरः रलकोपपराधीन चेता शुम्भप्रभवान् उद्योगं सर्वदैत्यानां दैत्यानाम् अद्य सर्वबलैर्यज्ञः
आप्यतावतवैनन्दं दैत्यसेना समागतः तस्यां पदलयेवाशु मनां चिच्चेन चण्डिका खड्गेन शिततालेन सचशूलं समानने शूलहस्तं समायान्तं निशुम्भममरार्दनं पृथिवीव्यातशूलेन वेगाविद्रेण चण्डिका विघ्नस्य तस्य शूलेन कृतयानुश्रुतोपरः महाबलो महावीर्यः चित्तेति पुरुषोपरः तस्य निष्कामतो देवी प्रहस्य स्वनमस्ततः चिरचिचेदकण्ठेन ततो सा भवतद्भिः तदसिंहचकातोग्रं दंष्ट्राक्षिण्णशिरोधरः असुरांस्तां तथा काली शिवदूतीयतापरां कौमारी शक्तिनिर्वीणा केशिन्येषु महासुराः ब्रह्माणि मन्त्रभूतेन तोयेनान्ये निराकृताः माहेश्वरी त्रिशूलेन भिन्ना पेतु सदा परे वाराही कुट्टकारेण केचिच्छूले कृता भुवि खण्डखण्डं च चक्रेण वैष्णव्या दानवाकृताः वज्रेण शैत्रिहस्ताग्रविमुक्तेन तथा परे केचिन्नष्टा महाभवान् पक्षिराचा परेवारी शिवदूती मृगाधिपैः जय जय श्री मार्कण्डेय पुराणे साहाविके वर्णन्ते देवी महात्म्ये विशुद्धतो नाम नवमोऽध्यायः सर्वं जगन्नाथार्पणमस्तु देवी आचार्यतसोऽसुरः सा विरक्तुपिता देवी अनुचिचेतसेषुभिः चिन्यैतनुचिदैत्येतत्सदा शक्तिमदादे चिचेतदेवी चक्रेण कामभ्यस्य करेस्ता तदकर्तौ बाधाय सदश्चन्द्रं च मामहत् अभ्यतावता देवी दैत्यानामधिवेश्वर तस्यापदलयेवासु कण्ठं चिचेतचण्डिका धनुर्मुखे शिरैवाणे चर्मशाटकरामद तथा दैत्यचिल्लधन्वाभिसारथिः जग्राममुदरं घोरम् अम्बिकानिलनोत्तरः चिचेतामदस्तस्य तथा विशोभितावत्ता मुष्टिं मुदम्य वेगवान् समुष्टिं पादयामास कृते वेगपुङ्गवः देव्या संचापि सा देवी तलेन्योरस्य ताडयन् तलप्रहारायुधो निपहातमीयते स दैत्यराजसहसा पुनरेव प्रोदितः उत्पत्य सगुरुघोषे देवी कथनमास्थितः तत्रापि सा निराकारा यूयेतेन चण्डिका नियुक्तं केकला दैत्यचण्डिका च परस्परं चक्रदोत्रतमं सिद्धे मुनिविस्मयकारकं ततो नियुक्तं सुचिरं कृत्वा तेनाम्बिकासः उत्पाद्य भ्रामयामास शिक्षे बद्धनीतले स चित्तोदरणी प्राप्य मुष्टिमुद्यम्य वेगिनः अभ्यतावत् दुष्टात्मा चण्डिका निधनेचय तमायान्तं ततो देवी सर्वदैत्यजनेश्वरं जगत्यां पादयामास विद्वा शूलेन वक्षसि सर्वदा स्वपदादो यान् देवी शूलाग्रवीक्षतः चालयन् सकलां पृथ्वीं साप्ते दीपां समर्पतां तदं प्रसन्नमखिलं पदे तस्मिन् दुरात्मनि जगत्स्वास्थ्यमदीवाका निर्मलं चापमन्नवः उत्पादनेया सोत्ताये प्रातः संस्थे समीयेयुः सरितो मार्गमार्गेण सदा संस्तत्रपाद्ये ततो देवगणा सर्वे हर्षनिर्भरमानसाः बहुपुण्यते तस्मै गन्धर्वालयितं जगुः अवादयन् देवानेन ऋतुसाक्षरो गणाः बहुपुण्याः सुप्रभो भूतिवाकरः जज्वलोच्चारयशान्ता शान्तादिर्जनिरसनाः जय जय श्री मार्कण्डेय पुराणे सावर्णिके वर्णन्ते देवी महात्म्ये श्रीभवतो नाम दशमोऽध्यायः सर्वं जगदम्बार्पणमस्तु नमो देवे महादेवे शिवायै सततं नमः नमः प्रकृते भद्रायै नियतां प्रणता स्मरा एकादशोऽध्यायः देवी स्तुतिः ध्यानं बालरविद्युदिविद्युदिरीडां सुकक्षां नयनरयुक्तां स्मेरमुखे वरदां कुशपाशां अभिनिरानाभजेवनेशीं ऋषिरुवाच देव्याः ते तत्र महासुरेन्द्रे चेन्द्रासुरावन्ति पुरोगमास्तां कात्यायनी दुष्टवचिकलाभा विकासिवक्त्राभ्य विकासिताशाः देवी प्रपन्नाग्निकले प्रसीद प्रसीद मातः जगदोऽखिलस्य प्रसीद विश्वेश्वरि वाहि विश्वं त्वमीश्वरी देवी चराचरस्य आधारभूता जगतस्त्वमेका महीस्वरूपेण यदस्थितासि अपां स्वरूपस्थितया त्वयैव आप्यायते कृष्णानन्दवीर्ये त्वं वैष्णवी शक्तिरनन्तवीर्या विश्वस्य बीजं परमासि माया सम्मोहितं देवि समस्तमेतत्
त्वं वै प्रसन्ना भुविमुक्तिहेतु विद्या समस्ता तव देवि वेदाः श्रियः समस्ता सकला जगत्सु त्वयैकया पूरितमव्ययैतत् कालेषु ते सव्यपरापरोक्तिः सर्वभूता यदा देवी सर्वमुक्तिप्रदायिनी त्वमस्तुता सुतये वा भवन्तु परमुक्तया सर्वस्य बुद्धिरूपेण जनस्य द्विसंस्कृते सर्वाभवतले देवी नारायणी नमोस्तुते कलाकाष्ठादिरूपेण परिणामप्रदायिनी विश्वस्योपतौ शक्ते नारायणी नमोस्तुते सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोस्तुते सृष्टिस्थिति विनाशानां शक्तिभूते सनातने गुणाश्रये गुणमये नारायणी नमोस्तुते शरणागतदीनाथ परित्राणपरायणे सर्वशान्तिहरे देवी नारायणी नमोस्तुते हंसयुक्तविमानस्ते ब्रह्माणि रूपधारिणे कौशाम्बशने देवी नारायणी नमोस्तुते त्रिशूलचन्द्राग्रये महावृषभवाहिनी माहेश्वरी स्वरूपेण नारायणी नमोस्तुते मयूरकुक्कुटवक्त्रे महाशक्तिधरेण ते कौमारीरूपसंस्थाने नारायणी नमोस्तुते शङ्खचक्रगदा शङ्खगृहीतप्रमायुधे प्रसीद वैष्णवी रूपे नारायणी नमोस्तुते गृहीतोत्तमहाचक्रे दंशोदुधवसुधरे वराहरूपिणीशे नारायणी नमोस्तुते नृसिंहरूपिणे उग्रेण हन्तोन्यैकामृतोद्यमे त्रैलोक्यत्राणसहिते नारायणी नमोस्तुते गिरीटिनि महाव्रजे सहस्रनयनोज्ज्वले वृद्धप्राणहरे चैत्री नारायणी नमोस्तुते शिवदूती स्वरूपेण हतरैक्यमहाबले घोररूपे महारागे नारायणी नमोस्तुते दंशाकरावदने शिरोमालाविभूषणे चामुण्डे मुण्डमदने नारायणी नमोस्तुते लक्ष्मी रचे महाविद्ये सचे मुण्डिवदनीवे महारात्रे महाविद्ये नारायणी नमोस्तुते मेधे सरस्वती वरे भूये वापितांसि नीले देवं श्रीदेशे नारायणी नमोस्तुते सर्वस्वरूपे सर्वेशे सर्वशक्तिसमन्विते वयव्यस्तादिमोदेवी दुर्गे देवी नमोस्तुते एतद्देवदनं सौम्यं लोचनग्रभूषणं पातु नः सर्ववीर्येन्द्र कात्यायनी नमो देवदेवार्यम् अस्मद्वैरिविनाशनम् देव्योवाच वैवस्वते प्राप्ते अष्टाविंशतिमे युगे शुभो विष्णुपचैवान्यावृत्तस्य महासुरो नन्दगोपगृहेजाता यशोदा गर्भसम्भव तदस्तो न सैष्यामि विद्याचलनिवासिनी पुनर्वेदोगेन युगेन पृथ्वीजले अवधीय करिष्यामि वैकचित्तां सदाः भक्षयन्त्यां सदाः रक्तानन्दा भविष्यति दाढी कुसुमोपमा प्रगतो मां देवता स्वर्गे मध्यलोके समानः सुवर्णोऽव्याय विजयन्ति सततानापितन्तिना भूये सततवार्षिक्यां महापुरुषाणां वसे पुण्यकेशुनिधा भूमो सम्यविष्यामयोनिजा तदर्शनेन नेतानां शिक्षामि केतयच्छन्ति मनसा सदा श्रीमे मां ततः ततोतमखिलं लोकम् आत्मदेकसमुद्भवैः करिष्यामि सुरासाङ्गे नापृष्टे प्राणधारकैः शाकम्भरेति विख्यातं तदा यास्याम्यहं भुवि तत्रैव च वदिष्यामि दुर्गमाख्यामहासुरं दुर्गा देवीति विख्यातं तन्मे नाम भविष्यति पुनश्चाहं यदा भीमं रूपं कृत्वा महीयसे रक्षांसि भक्षयिष्यामि मुनीनां प्राणकारणात् तदा मां मुनयः सर्वे स्तोषन्त्यानां प्रपूजयः भीमा देवीति विख्यातं तन्मे नाम भविष्यति यदा नाट्यत्रैलोक्ये महाभारतं तदा महापदं रूपं कृत्वा सङ्केतशतकं त्रैलोक्यस्य विधाताय वदिष्यामि महासुरं प्राणवीरं समोलोकं तदा स्तोषन्ति सर्वतः इत्थं यदा यदा இங்கே வித்யா வித்யா இந்த மாமியை நம்பிங்க மாமி கௌரி லட்சுமி பூஜை அடுத்த இன்னொரு அதே கலா மாமி எல்லாரையும் அதான் எல்லாரும் நீங்கள் வந்தால் தான் நாங்கள் போக முடியும் ஏன்னா உங்கள் முன்னாடி வந்தாலும் அடையாளம் தெரியும் பாக்கி மம்மி பாக்கி மம்மி विभ्राणां अनलात्मिकां शशिधरां दुर्गां त्रिनेत्रां भजे।
शुभयो अष्टम्यां च चतुर्दश्यां नवम्यां च युगेशः श्रीशैलत्या महामाहात्म्योत्तमं न तेषां दुष्कृतं किञ्चित् दुष्कृतोत्तरसापदः भविष्यति न दत्तं न चेष्टयोजनं शत्रुतो न वयन्दस्य तस्मिन् पराचतः न सैतानोऽगात् कदाचित् सम्भविष्यति तस्मात् नवयमाहात्म्यं पठितव्यं समाहितैः श्रोतव्यं च सावत्या परं सस्यननं विदत् उपसर्गान् शेषां तु महामारी समुद्भवान् तदा त्रिविधमुद्वादमाहात्म्यं श्रमेमः यत्रैतत्पठ्यते सम्यक् नित्यमायनेमः सदा नदविमुष्यामि सान्निध्यं तत्तमे स्थितं बलिप्रदाने पूजायाम् अग्निकार्ये महोत्सवे सर्वं ममैतच्चरितम् उच्चार्य जानता वापि बलिपूजां कृता प्रदीक्षिषाणं क्रीडा बलिहोमकदाकृतं शरत्कार्ये महापूजा तस्यां ममेदमाहात्म्यं श्रुत्वा भक्तिसमन्वितः सर्वमाधारेणोक्तधर्मान्यसंहितः मनुष्यो मत्प्रसादेन भविष्यति न संशयः श्रुत्वा ममैदमाहात्म्यं तदा सोत्पत्तये स्वाहा तदा प्रपञ्चयुगेषु जायते निर्भयः पुमान् विभवसंशयं यान्ति कल्याणं चोपपद्यते नन्दते सकुलं पुंसां माहात्म्यं मनुष्यः शान्तिकर्मणि सर्वत्र तथा सुवर्णदर्शने नरपीडासु शोभासु माहात्म्यं श्रीरामः उपसर्गासमव्यापि ग्रामीणाचता बालग्रहां बालानां शान्तिदायकं संघातवेदे चन्द्रामणि रङ्गतमं दुर्गतानां अशेषाणां तस्मिन् पुरिते देव्या कृत्वा भोग्यमहिमये
संसिद्धे तव ज्ञानं भविष्यति मार्कण्डेय उवाच इति तत्त्वा तयो देवी यदा विलक्षणतरा बहुमातरिता सत्यो भक्त्या ताभ्यामेश्वरा एवं देव्या वरं दत्ता सुरदर्शकेशः सूर्याजन्मसमासाद्य सावर्णे कवितामनो इति तत्त्वा तयो देवी यदा विलक्षणतरा बहुमातरिता सत्यो भक्त्या ताभ्यामेश्वरा एवं देव्या वरं दत्ता सुरदर्शकेशः सूर्याजन्मसमासाद्य सावर्णे कवितामनो सावर्णे कवितामनो जय जय श्री मार्कण्डेय पुराणे सावर्णिके मन्वन्तरे देवी महात्म्ये वरप्रदातो नाम त्रयोदशोऽध्यायः सर्वं जगदम्बार्पणमस्तु नमो देवी महादेवी शिवाय सर्वं नमः प्रकृते भद्रायै नियतां प्रणतस्मः रौद्रायै नमो निद्रायै गौरीनाथै नमो नमः ज्योत्स्नायै चेतुरूपिणे शिवाय सदनं नमः कल्याणे प्रणतामृते सिद्धे कुर्मो नमो नमः नैऋत्ये गुरुदां लक्ष्मी सर्वाणेते नमो नमः दुर्गायै दुर्गापारायै सारायै सर्वकारिणे ख्याते कलिङ्गकृष्णायै दुर्गायै सदनं नमः अधिसौम्यायै रौद्रायै नमस्तस्यै नमो नमः नमो जगत्प्रतिष्ठायै देवे पत्ये नमो नमः या देवी सर्वभूतेषु विष्णुमायेति संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु वेदनीयते नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु बुद्धिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु निद्रारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु क्षुधारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु छायारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु कृष्णारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु शान्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु जातिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु लज्जारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु शान्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु श्रद्धारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु काशीरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु लक्ष्मीरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु वृद्धिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु स्थितिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु दयारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु तुष्टिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु भ्रान्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः इन्द्रियाणाम् अधिष्ठात्री भूतानां चातिरेश्वरा भूतेषु सर्वतस्यै व्याप्तिदेवे नमो नमः श्रीरूपेण या कृष्णं वेदव्याभ्यस्यात् नमस्तस्यै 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 नमो नमः सुरासुरे पूर्वमविद्यसंशया तदा सुरेन्द्रेण दिनेषु सेविता करोतु सा नः शिवकेतुरीश्वरी शुभानि भद्राण्यपि हन्तु चापरः या साम्प्रतं शोधदैत्यदाहुलैः अस्माभिः च सुरैर्वंशते या तस्या दक्षिणमेव हन्तिरः सर्वापदो भक्तिविनम्रमूर्तिभिः सर्वं जगदम्बार्पणमस्तु ग्रहाणाचार्य मां प्रीता प्रसीद परमेश्वरे यदगादिगुणगोत्रे तं ग्रहाणात्मस्कृतं जवां चैत्यर्भवतु मे यूनानि
Sangra
सांगजपे यत्फलं तदवाप्नुयात् उपासनेषु धन्याः पठेतव्ययोगितः इदं नाम सहस्रं गीतये नित्यकर्मवते चक्रराजाचलं देव्या गतो नाम च कीर्तनं भक्तस्य कृत्यमे तावत् अव्यद्यप्यते विदुः भक्त्या सर्वश्रिकमिदं नाम सहस्रकीर्तनम् अनुहेतं प्रवक्ष्यामि सुनन्तं तुङ्गसम्भवा राशीलिता देवी भक्तानां च कामया वाग्देवी विषयी मुख्याः समाहूयेन मन्त्रगीते वाक्ये कथाविषयाद्या समुद्रं वचनं मम भक्त्यो भक्तसादेन प्रवसत्वा विमूतयः अद्भक्तानां वाक्ज्योतिः प्रदाने विनियोजिताः अच्छक्रस्ते रहस्यज्ञानमनापरायणाः नमस्तोत्रविधानाय तस्मात्यार्पयामि पुरुषमङ्कितं स्तोत्रं मम नाम सरस्वतीः येन वक्ते सुधायामि अद्यप्येति प्राभवेत् इत्याद्यत्यावचो देव्यः देव्यासीलिताम्या अगस्त्येनाम विद्यमे चक्रस्तोत्रमनुत्तमम् अगस्त्यनाम सहस्रमितं तद्विधि सुसम्पन्नम् अतः कदाचित् स्वसी सिद्धा सिंहासनेऽम्बिका स्वसे भावसरं राधा सर्वेषां कुम्भसम्भवः सर्वसेवात्तमाविदस्तत्र ब्रह्माणि ब्रह्मकोटयः लक्ष्मीनारायणां च भोज्यस्वनुभागताः गौरी कोटिसमेतानां पुत्राणामपि कोटयः मन्त्रिणी दण्डिनी मुख्या सेवात्मया समागताः अत्यविदाचाराः भासां सञ्जानं विद्यते दिव्यो गामानुभोगाश्च सिद्धोगाश्च समागताः तत्तस्यैवेदा देवी सर्वेषां दर्शनमण्डलो येषु दुष्टोपविष्टेषु श्रेष्ठे स्थाने आक्रमम् तत्तस्यैवेदा देवी क्षेत्रज्योताः उत्तापवचनी मुख्या दत्ताञ्जलिपुरासदा अस्तु नाम सहस्रैः सुरतेलनामिकां कृतास्तवं प्रसन्नां ललितापरमेश्वरी ये सर्वे विस्मयं जग्मुः ये तत्र सदशिष्यिताः अदप्रोवाचलयिता सदस्यां देवतागणान् उमाकेव वाग्देवः चतुस्तोत्रमनुत्तमम् अंकितं नाम विद्यते मम प्रेति विधायकैः तत्परतमसदायूयं स्तोत्रमप्येति दुर्दये भवत्यर्पिं भक्तेषु मम नाम सहस्रम् इदं नाम सहस्रमि योगोक्तप्रदेशकृते अमे प्रियतमो ये तस्मै कामान् ददाम्यहं कीचक्रेमां समभ्यज्य युक्ता पञ्चदशाक्षरीं पञ्चानाम सहस्रमि गीतयेन्नं कृष्टये मामच्चेतवा मावा विद्यां जगद्भानुवा कीर्तयेन्नाम सहस्रमिदं मत्प्रीति ये सदा मत्प्रीत्या सकलान् कामान् भवतेनान्त संशयः तस्मान्नाम सहस्रमि गीतयत्वं सदा ददाते श्रीहरिग्रीवोवाच इति श्रीललिताशयनिशयानि नाथदेवां सदानुगां तदा प्रियां तदा रम्ये ब्रह्मविष्णुमहेश्वराः अत्यो मन्त्रिणी मुख्या इदं नाम सहस्रकं पठन्ति भक्त्या सततं प्रेतावदुष्टये तस्मात् पश्चिम भक्तेन कीर्तनीयमिदं मुने आवश्यकतेः तुष्टे मया पूर्वो मुनीश्वर इदानीं नाम सहस्रं पश्यामि सदया शृणो श्रीब्रह्माण्डगामि श्रीग्रीवंशद्वारि ललितासहस्रनाम पूर्वभागो नाम प्रथमोऽध्यायः अस्य श्रीललितासहस्रनामस्तोत्रमहामन्त्रस्य वशन्यादिवाग्देवताविषयः ललिता महातपसुन्दरी देवता अयं बीजं सौशक्तिः क्लीं बीजकं ललिता महातपसुन्दरी विशासित्यर्थे जमेव योगः सिन्दूरां विग्रहां त्रिणयां माणिक्यमौलिस्फुरत् राधानायकशेखरां सिद्धमुखीं आवीं वक्षोरगां पाणिभ्यां निगूढरक्तसर्गं रक्तोत्पलं विप्रतीं सौम्यां रक्तकरस्तरक्तचरणां ध्यायेत् परामम्बिकां अरुणां करुणातरङ्गिताक्षीं कृतपाशां पुष्पबाणचापां मणिमाणिविराजतां मयूरैः भवित्येव भावये भवानीं ध्यायेत् पद्मासनस्थां गिरिधरवदनां रत्नवक्त्रायताक्षीं हेमावां वेदवस्थां कनकलसरसत्यं तत्तां राङ्गीं सर्वालङ्कारयुक्तां सर्वमेतां रत्नमनां भवानीं श्रीविद्यां शान्तमूर्तिं सकलसुनितां सकलसम्पत्प्रदात्रीं सदुन्तमकलेवरामलिकचण्डिकस्तूलिकां समन्तरसिलेक्षणां ससदाप्रभासां अशेषजनमोहिनीं मन्त्रमाल्यभूषां तां प्रभासवासरां ஒரு 5 minutes எல்லாரும் அப்படியே கொஞ்சம் எல்லாரும் இருந்தோம் சேர்ந்து அங்கேயும் சேர்ந்து அர்ச்சனை பண்ணிடலாம் 5 minutes ஒரு 5 நிமிஷத்துல அர்ச்சனை பண்ணிடலாம் சேர்ந்து பண்ணிடலாம் அவரே கேட்டார் பண்ணட்டுமா
Om
विनाशाय नमो वेदनाशन्ये नमो विनाशाय नमो मृत्युमदन्ये नमो निष्क्रियाय नमो निष्क्रियाय नमो निष्क्रियाय नमो नीलचक्राय नमो निरकाराय नमो निरत्याय नमो दुर्लभाय नमो दुर्गवाय नमो दुर्गाय नमो दुर्गन्धे नमो ईश्वरपदाय नमो दुर्गदुर्गाय नमः दुर्गासवासन्ये नमो दोषवर्जिताय नमो सर्वज्ञाय नमो सान्द्रकर्णाय नमो समानाधिकवर्जिताय नमो सर्वशक्तिमये नमः सर्वबलाय नमो सर्वज्ञाय नमो सर्वेश्वर्ये नमः सर्वमये नमो सर्वमन्त्रस्वरूपिण्ये नमः सर्वेन्द्रात्मिकाय नमो सर्वतन्त्ररूपाय नमो हनुमन्ये नमो माहेश्वर्ये नमो महादेवे नमो महालक्ष्मी नमो महाप्रियाय नमो महारूपाय नमो महापूजाय नमो महापारिणाशिने नमो महामायाय नमो महासत्वाय नमो महाशक्ति नमो महारति नमो महाभोगाय नमो महेश्वर्याय नमो महावीर्याय नमो महाबलाय नमो महाबुद्धे नमो महाशक्ते नमो महायोगेश्वरशक्ते नमो महानन्दाय नमो महानन्दाय नमो महायन्त्राय नमो महासनाय नमो महायाज्ञमाराध्याय नमो महावीरपूजाय नमो महेश्वर महाकल्प महाकाण्ड साक्षिण्ये नमो महाकामेशमिष्टे नमो महाभुतसुन्दर्ये नमो चतुष्षष्टिप्रकाराध्याय नमो चतुष्षष्टिरामये नमो महाचतुष्षष्टिकोटियोगिनीगणसेविताय नमो दुर्गाय नमः विद्याय नमो चन्द्रमण्डलविद्याय नमो झारूपाय नमो झारभासाय नमो झारन्द्रकलाधराय नमो चराचरजगन्नाथाय नमो चक्राचरगिरिधराय नमो पार्वत्यै नमो भक्तनयनाय नमो भक्तवागसम्प्रदाय नमो पञ्चक्रियासनासनाय नमो पञ्चब्रह्मस्वरूपिण्ये नमो चिन्मये नमो परमानन्दाय नमो विज्ञानरूपिण्ये माहिन्ये नमो भक्तासनाय नमो भगवत्यै नमो भक्तासत्पद्मनाभस्वरूपिण्ये नमो उन्मेषविश्वोत्पन्नब्रह्मगुणावल्ये नमो सरस्वतीप्रदाय नमो सरसाक्षी नमो सरस्वत्यै नमो महाब्रह्मकीर्तनन्ये नमो वर्णाश्वविदायिन्ये नमो विदानाय नमो पुण्याहन्यवप्रदाय नमो सिद्धिमण्डलस्वरूपकदाचार्यरूपाय नमो सर्वात्मसन्तोषसत्यमूर्तिकाय नमो पुरुषार्थप्रदाय नमो पूर्णाय नमो भोगिन्ये नमो भुवनेश्वर्ये नमो अम्बिकाय नमो महानिलयाय नमो परिब्रह्मेण सेविताय नमो नारायण्ये नमो नादरूपाय नमो नामरूपवञ्चिताय नमो लीङ्गार्ये नमः हिमत्ये नमो विद्याय नमो हेयोगादेवज्जिताय नमो राजराजार्चिताय नमो राज्ञे नमो रम्याय नमो राजीवलोचनाय नमो रञ्जन्ये नमो रमण्ये नमो रस्याय नमो रङ्गिनिवेदाय नमो वर्णाय नमो राघवेन्द्रवदनाय नमो रतिरूपाय नमो रतिप्रियाय नमो संसारल्ये नमो राक्षसज्ञे नमो रामाय नमो रमणाय नमो काम्याय नमः कामरूपाय नमो कदम्बसुप्रियाय नमो कल्याण्ये नमो जगदीकन्दाय नमो करुणासागराय नमो कलावत्ये नमो कलालाभाय नमो कान्ताय नमो कामप्रियाय नमो वरदाय नमो रामनयनाय नमो वाल्मीकिवचनाय नमो विश्वार्जनाय नमो वेदवेद्याय नमो विद्याचलनिवासिन्ये नमो विनात्ये नमो वेदजनन्ये नमो विष्णुमायाय नमो विलासिन्ये नमो क्षेत्रस्वरूपाय नमो क्षेत्रेशे नमो क्षेत्रक्षेत्रज्ञमालिन्ये नमो क्षेत्रविनिमुक्ताय नमो क्षेत्रवासवत्सराय नमो विजयाय नमः विजयाय नमो विजयाय नमो मन्दारजलवत्सराय नमो वालिन्ये नमो मामहेश्ये नमो वन्यमण्डलवासिन्ये नमो भक्तिमण्डलवल्लभाय नमो वसुदासविमोचन्ये नमो वसुदासेषुवाहनाय नमो ओम सदाचारप्रतिकाय नमो तावत्रयासन्तप्तसमाकाशञ्जकाय नमो धरण्ये नमः अवसानाध्याय नमः धर्मज्ञाय नमो भगवभाय नमः चित्ते नमो रक्तलक्षाय नमो चिदेवसरूपिण्ये नमो आत्मानन्दविभूतिर्माभ्यां सन्तप्ते
नमः ओम प्रसन्ने नमः देवताय नमः ओम मध्यमाय नमः ओम एकरीरूपाय नमः ओम रत्नमासंचिकाय नमः ओम रामेश्वर प्राणनाट्ये नमः ओम जगज्ञाय नमः रामभक्ताय नमः ओम सिद्धार्थसंपूर्णाय नमः ओम जयाय नमः ओम ज्वालानन्दरसिकाय नमः ओम भोज्यानवीर्याय नमः ओम इंद्रमण्डलवासिन्ये नमः ओम भोजानक्रमाराध्याय नमः सहस्रनामकल्पिताय नमः ओम सत्यप्रसादिन्ये नमः ओम विश्वसाक्षिन्ये नमः ओम साक्षिरत्नाय नमः ओम शरण्यदेवताय नमः ओम सात्पुण्यवैभवाय नमः ओम नित्यपुण्याय नमः ओम निरुपमाय नमः ओम निर्वाणसुदायिन्ये नमः ओम नित्याशोधकारूपाय नमः ओम श्रीकण्ठात्मशरीरिण्ये नमः ओम प्रभावत्ये नमः ओम प्रभारूपाय नमः ओम प्रसिद्धाय नमः प्रसिद्धाय नमः ओम परमेश्वर्ये नमः ओम प्रगत्ये नमः ओम पवित्राय नमः ओम व्यक्ताव्यक्तस्वरूपिण्ये नमः ओम व्यापिन्ये नमः ओम विद्या स्वरूपिणे नमः ओम महाकामेश्वरे लीलाख्यात कौमुदी नमः ओम सहस्रकोमेदवाहन प्राणसंयुक्ते नमः ओम शिवमूर्ते नमः ओम शिवाराध्याय नमः ओम शिवमूर्ते नमः ओम शिवंजते नमः ओम शिवप्रियाय नमः ओम शिवप्रियाय नमः ओम शिवेशाय नमः ओम शिवपूजिताय नमः ओम अभयनाय नमः ओम
Om
ओम योगागी ओम योगानंदागी ओम योगरागी ओम योगारूपी भावरूपी क्रियारूपी स्वरूपिणी ओम योगारागी ओम योगरिशागी ओम सकलपुरुषानी ओम योगरूपे ओम योगरिपे ओम योगयात्राभिधानी ओम योगानी ओम योगरूपाय ओम योगभिदाय ओम योगरागी ओम योगरागी ओम योगरागी ओम योगरागी ओम योगरागी ओम योगरागी ओम ब्राह्मणी ओम ब्राह्मणी ओम ब्रह्मानंदागी ओम परित्यागी ओम वाणारूपागी ओम दर्शनागी ओम भावाभावनागी ओम जटारब्धागी ओम जटारब्धागी ओम सोहनाप्रभागी ओम राधराजेश्वरी ओम राधरानंदी ओम राधराभागी ओम राधराभागी ओम राधराजासितागी ओम राधरागी ओम भोजनाजागी ओम सकलमलेश्वरी ओम सामराज्यदायिनी ओम सत्यनंदागी ओम सारवेदागी ओम देवदागी ओम दैत्यसमन्ये ओम सकलवसन्ते ओम सर्वार्थधात्री ओम सावित्री ओम सच्चिदानन्दरूपिणी परिचिन्नाय नमः ओम सर्वगाय नमः ओम सर्वमोहिन्ये नमः ओम सरस्वत्यै नमः ओम शास्त्रमये नमः ओम भावाय नमः ओम केरूपिण्ये नमः सर्वोपाधिविमुक्ताय नमः ओम सदाशिवविमृताय नमः ओम सर्वायेश्वर्ये नमः ओम सावने नमः ओम येये नमः ओम गुरुमण्डलरूपिण्ये नमः ओम कुलोकेनाय नमः ओम राधाभ्याय नमः ओम मायाय नमः ओम हनुमते नमः ओम मुखे नमः ओम गणाम्बाय नमः ओम त्यागराजाभ्याय नमः ओम गोमनाङ्गे नमः ओम गुरुप्रियाय नमः ओम सर्वत्राय नमः सर्वतन्त्रेशी नमः ओम दक्षिणामूर्तिरूपिण्ये नमः ओम सर्कारसमाराध्याय नमः ओम शिवज्ञानप्रदायिने नमः ओम शिष्टराय नमः ओम आनन्दगैकाय नमः ओम प्रेमरूपाय नमः ओम प्रियङ्करे नमः ओम नामपारायणप्रियदाय नमः ओम नन्दिविद्याय नमः ओम मल्लेश्वर्ये नमः ओम विद्याजगदीष्ठानाय नमः ओम मुक्तिदाय नमः ओम मुक्तिरूपिण्ये नमः ओम नास्यप्रियाय नमः ओम नैकर्ये नमः ओम लज्जाय नमः धर्मादिवन्दिताय नमः भगवतावस्थानित्ये नमः ओम भावारण्यभवानाय नमः ओम भवभाग्यदूरमातुलाय नमः ओम जटात्मानविप्रभाय नमः ओम भाग्याब्जन्विताय नमः ओम भक्तचित्तकेतनाय नमः ओम लोकपरमरूपोय नमः ओम नित्याय विनायकाय नमः ओम महेश्वर्ये नमः ओम महाकाये नमः ओम महाव्यासाय नमः ओम महासनाय नमः ओम अपर्णाय नमः ओम चण्डिकाय नमः ओम चण्डमुण्डासनशूलिन्ये नमः ओम शराशरात्मिकाय नमः ओम सर्वलोकेश्यै नमः ओम विश्वधारिण्ये नमः ओम दुर्लभगात्रे नमः ओम सुभगाय नमः ओम धीर्घगाय नमः ओम गुणाम्बिकाय नमः ओम सर्वारोग्यदाय नमः ओम सुखाय नमः ओम जनाकृष्णकान्ते नमः ओम योगवते नमः ओम दिव्यनाय नमः ओम विद्यारूपाय नमः ओम प्रियप्रदाय नमः ओम दुराराध्याय नमः ओम दुरादर्शाय नमः ओम पाडलीकस्मप्रियाय नमः ओम हत्ये नमः ओम मेरुनियाय नमः ओम मन्दारकस्मप्रियाय नमः ओम वीराराध्याय नमः ओम विराटरूपाय नमः ओम विरजाय नमः ओम विश्वलोके नमः ओम प्रत्यग्रूपाय नमः ओम प्राणनाशाय नमः ओम प्राणनाय नमः ओम प्राणरूपिण्ये नमः ओम माताण्डवैरवाराध्याय नमः ओम मन्त्रेणराज्यगुरे नमः ओम दुर्गेशे नमः ओम येसेनाय नमः येस्त्रैगुण्याय नमः ओम राघवाय नमः ओम सत्यज्ञानानन्दरूपाय नमः ओम सामरस्यपरायणाय नमः ओम वर्धिन्ये नमः ओम कलामालाय नमः ओम कामरूपे नमः ओम कामरूपिण्ये नमः ओम कलानन्दे नमः ओम भाविकलाय नमः ओम रसज्ञाय नमः ओम रससेवदे नमः ओम गुप्ताय नमः ओम भरारणाय नमः ओम पूज्याय नमः ओम पुष्कराय नमः ओम पुष्करेक्षणाय नमः ओम परस्मै ज्योतिषे नमः ओम परस्मै नाम्ने नमः ओम ब्रह्माण्डवे नमः ओम भ्रातुराय नमः ओम भास्वस्ताय नमः ओम भास्वन्त्रे नमः ओम भवन्त्यवेदिन्ये नमः ओम उत्थाय नमः ओम भूताय नमः ओम नित्यदत्ताय नमः ओम
नमो सदाशिवब्रह्मण्ये नमो सत्यावतारस्थाय नमो सर्वाभीनिवारण्ये नमो विशस्ताय नमो सदावताराय नमो ध्याय नमो वीरसमर्चिताय नमो चैतन्यात्मसमाराध्याय नमो चैतन्यविस्मृत्याय नमो सर्वदाय नमो सर्वावस्थाय नमो करुणादित्यवाणाय नमो दक्षिणाराध्याय नमो हस्तिरंगाम्बुजाय नमो भगवती देवताय नमो अनित्यकैवल्यप्रदायिन्ये नमो सुसोक्षप्रियाय नमो सुरिमन्ये नमो सुसंस्कृतभैरवाय नमो ओम मनस्विन्ये नमो नामवत्ये नमो ओम महेश्चे नमो ओम मंगलादित्ये नमो ओम विश्वमात्रे नमो ओम जगत्तात्रे नमो ओम विशालाक्षे नमो ओम विरागिन्ये नमो ओम भगवताय नमो ओम ब्रह्मोदाय नमो ओम परामोदाय नमो ओम मनोमये नमो ओम भूमध्यस्ये नमो विनाशाय नमो प्रचण्डे नमो ओम आमगेश्वर्ये नमो पंचैक्यप्रियाय नमो पंचप्रेमपञ्चाशायिन्ये नमो पंचम्ये नमो पंचभूतेस्ये नमो पंचचक्रोजारण्ये नमो शाश्वते नमो शाश्वत ऐश्वर्याय नमो समनाय नमो सममोहिन्ये नमो धराय नमो धरसुताय नमो धन्याय नमो धर्मिण्ये नमो धर्मवर्धिन्ये नमो लोकातीताय नमो गुणातीताय नमो सर्वातीताय नमो समाप्तिकाय नमो भूतसमाप्त्याय नमो आय नमो लीलाविनोदिन्ये नमो सुमङ्गल्ये नमो सुभगत्ये नमो सुरेशाढ्याय नमो ओम सुवासिन्यच्चनपीताय ओम आशोभनाय नमो ओम शुद्धमानसाय नमो ओम बिन्दुदर्पणसंयुक्ताय नमो ओम भूमिराय नमो ओम रुद्राम्बिकाय नमो ओम समन्तासमाराध्याय नमो ओम रुद्रासेवसङ्कल्ये नमो ओम ज्ञानरुद्राय नमो ज्ञानज्ञाय नमो ज्ञानज्ञेयस्वरूपिण्ये नमो योनिमुद्राय नमो दिव्येन्द्रस्ये नमो ओम त्रिगुणाय नमो अम्बाय नमो ओम त्रिगुणगाय नमो अमगाय नमो ओम अद्भुतजालिताय नमो वाचिकार्थप्रदायिन्ये नमो अज्ञानादिसज्ञानाय नमो भगवद्भागीनरूपिण्ये नमो अज्ञानकरुणामूर्तये नमो अज्ञानन्द्वान्तदीपिकाय नमो पापाललोकविदिताय नमो सर्वालिङ्गशासनाय नमो ओम श्रीचक्रराजनिलयाय नमो ओम श्रीकर्पूरसञ्जनाय नमो ओम श्रीशिवाय नमो ओम श्रीशक्तिरूपिण्ये नमो ओम ललिताम्बिकाय
Thank you.
ब्रह्मा शिवो मे अस्तु सदा शिवो। एवं वेद योपामायतनं वेद आयतनवान् भवति अग्निर्वा अपामायतनम् आयतनवान् भवति योऽग्निरायतनं वेद आयतनवान् भवति आपो वा अग्निरायतनम् आयतनवान् भवति य एवं वेद योपामायतनं वेद आयतनवान् भवति वायुर्वा अपामायतनम् आयतनवान् भवति यो वायोरायतनं वेद आयतनवान् भवति आपो वै वायोरायतनम् आयतनवान् भवति य एवं वेद योपामायतनं वेद आयतनवान् भवति असो वै तपन्नपामायतनम् आयतनवान् भवति यो मुष्यतपद आयतनं वेद आयतनवान् भवति आपो वा अमुष्यतपद आयतनम् आयतनवान् भवति य एवं वेद योपामायतनं वेद आयतनवान् भवति चन्द्रमा वा अपामायतनम् आयतनवान् भवति यश्चन्द्रमस आयतनं वेद आयतनवान् भवति आपो वै चन्द्रमस आयतनम् आयतनवान् भवति य एवं वेद योपामायतनं वेद आयतनवान् भवति नक्षत्राणि वा अपामायतनम् आयतनवान् भवति यो नक्षत्राणाम् आयतनं वेद आयतनवान् भवति आपो वै नक्षत्राणाम् आयतनम् आयतनवान् भवति य एवं वेद योपामायतनं वेद आयतनवान् भवति पर्जन्यो वा अपामायतनम् आयतनवान् भवति यः पर्जन्यस्य आयतनं वेद आयतनवान् भवति आपो वै पर्जन्यस्य आयतनम् आयतनवान् भवति य एवं वेद योपामायतनं वेद आयतनवान् भवति संवत्सरो वा अपामायतनम् आयतनवान् भवति यः संवत्सरस्य आयतनं वेद आयतनवान् भवति आपो वै संवत्सरस्य आयतनम् आयतनवान् भवति य एवं वेद योऽप्सुनामं प्रतिष्ठितां वेद प्रत्येव तिष्ठति न प्रजया तलेन ज्ञायेनैके
सन्ति वेदान्तविज्ञानसुनिश्चितार्थां सन्न्यासयोगाश्चेतसुष्णसत्त्वाः ते ब्रह्मलोके सुपरान्तकाले परामुदां परिमुच्यन्ते सर्वे दग्रं विवादं परमेते सबोधं यः पुण्डरीकं परमकृतकृतं दग्राविदग्रं गगनं विरोधस्तस्यैन्द्रव्यं सुवादिनव्यं यो वेदादोत्सरप्रोक्तो वेदान्तेन प्रतिष्ठितः तस्य प्रकृतिलीनस्य यः परस्य महेश्वरः सरिणानि दक्षत्येकपदीवदीकास्पदी अट्टापदी ममपदी ममोपुषि सहस्राक्षरा परमेभ्यो मन्ये லட்டுவை இல்லை எல்லாம் தேங்காய் பருப்பியும்